आज महादेव जी से एगो आग्रह रही कि महादेव जी हमने के 2 साल बाद फिर कार्यक्रम करे जाए जब कल्लू जी के बेटी हो हम कब कि हमें भूख लागल बा हमने जल्दी से जल्दी खाना किया। हाँ इस बात का भी ध्यान रखा जाए, लेकिन कभी कभी बड़े पापा जी लोग को भूखे भी रहना पड़ता है। शादी के माड़ू में कैसे बैठो जी बिना भूखे प्यासे बैठी। अच्छा छोट बनी रहुआ हम ये मनाई महादेव जी से कि हे महादेव जी 1 साल बाद 2 साल बाद 3 साल बाद चाहे 5 साल बाद हमने के फिर एक जगह कार्यक्रम करे आवल जाए, सही सलामत रह जाए। 2 साल बाद अब ठीक बा 2 साल बाद राउर को में घी सकते भैया 2 साल बाद 3 को कार्यक्रम 1 साल में 3 को लड़का सब के मुंडन, दोनों लड़का सब के मुंडन, दोनों लड़का सब के बर्थडे 4 को प्रोग्राम है साल भर। लेकिन हम चाहिए कि अब 2 साल बाद एगो बेटी हो को घर में। महादेव जी अगर बेटी दे लू तो हम सोना के चीज गिफ्ट करे इहो हम कहता नहीं आज यही मन से तारा के हम सोना के चीज गिफ्ट करब। ए सोना जुदा नहीं गाना खाली हमारे कल्लू भैया अब भाभी कहता रही अपन देवर से और किसैया से सटा के सुतनी और की खाती और की भइल चुम्मा चाटी कि भइले चुम्मा चाटी कि सैया से सटा के सुतनी और की खाती कि भइले चुम्मा चाटी कि भइले चुम्मा चाटी ए ललना और किता छाती से सुतावले पियवा साटी खेत गइले पाट ललना छाती से सुता के दिल साटी तो बेट गइले संग कहीं सुती खाती भइले चुम्मा चाटी तू ना भैया की तरफ से थोड़ी देर और बाजे दा अरुण भैया हमनी के हेमंत भैया के बड़का भाई बहुत बहुत पुरस्कार होटलों खुलल बा हमनी को आए आवत बाप रे बाप ये पैसा तो हमारे पास ये हमारे पास सैया से सुटा के सुता खाती भइले चुम्मा चाटी भइले चुम्मा चाटी हो ए ललना
अम्मा के बोलाई ताया नहीं आवे आबा के बोलाई अम्मा के बोलाई ताया नहीं आवे तय अपन लाई भौजाई कहता रे अरे कितना हुलिया बे अरे कि देखी हुआ खाती अरे कि मन करे कि उलाती हो ऐसन भैया हुए चंदन भैया अरुण भैया जे कि हमनी के तो मानवे करे ले हमार कल्लू भैया हमनी के तो मानवे करे ले लेकिन अगर दिल में केहू बाड़े तो कल्लू भैया बाड़े भाभी का करी युवा देखी मन करे चाहती तो मन करे चाहती ए ललना दर्द से कमरिया जाता भारी दर्द होता चंदन भैया गोलू भैया एक पर आंसू बाबा आइए बस और कितना कौना माँ से बाबा मोर बियाह कइले और कि कौना माँ से विदा कइले हो कौना माँ से बाबा मोर बियाह कइले और कौना माँ से विदा कइले हो ए ललना कल्लू भैया को मिलते रहने मेरे बड़े भाई बहुत बहुत पुरस्कार आशीर्वाद हमारे चंदन भैया के अरुण भैया के यहाँ तो रुकवे न करिए आज रुकी ही न दे हम फेरा में रहे थे जाके हम कुछ दे अतना न बड़ बड़ लोग बैठल बड़े कि हम गा निकाली और जितना बड़ बड़ कलाकार गा के जैसे भी गए हैं मरे लगभग बहुत अच्छा अच्छा गाना गाए हैं हम थोड़ी ना कुछ बोल रहे हैं कच कच महारत और एक और बात बता दी चंदन भैया गोलू भैया हमारे कल्लू भैया के आशीर्वाद से रोशन भैया के आशीर्वाद से धनंजय मामा के आशीर्वाद से एगो फिल्म में हमारा काम मिलेला बड़का भैया पवन भैया पावर स्टार के साथ जौन फिल्म के नाम है साहबाद और साहबाद में बानी कौन माँ से पापा कौन माँ से पिता कइले हो अब डांस होगा
दुनु मास पापा दिया कइले कइले बस विदा कइले देखा पापा तो पहले से बनल बाड़े कल्लू भैया पापा तो पहले से बनल बाड़े चाचा बनल पर इतना खुशी बा बुझाता इनको हाथ बा कौन दर्शन बाबू के जब पैदाइश भइल रहे हमरा के बुझाता कि कल्लू जी हमरा मेरी फोन कइले रहे वो जब रांची एयरपोर्ट पे रहे हमरा के पता चलल कि बेटा भइल बटे हमने के खुशी के ठिकाना ना रहे ओकरा बाद एक दिन बाद हमने के फोटो दिखल फोटो में जनता नहीं दर्शन बाबू कैसन देखत रहे राहुल भैया कि नकिया ता हुए जैसे बाबूजी के अरे अखिया हमाई के हो नकिया ता हुए जैसे बाबूजी के अरे अखिया तमाई के हो ए ललना मुहावा शनमा सुरु जहवा सगर हो जोर भइले हो ए ललना मुहावा शनमा सुरु जहवा सगर हो जोर भइले हो जुग जुग जिया सुला नवा सवनवा के भाग जागल हो जुग जुग जिया सुला नवा सवनवा के भाग जागल हो ए ललना लाल होइले फूलवा के दीपक मनवा में आस लागल हो ए ललना लाल होइले फूलवा के दीपक मनवा में आस लागल हो लेकिन आज के समय हमर शिवानी गावत हुई है देख के हमर बबुआ के कि तुझको ना खुदा से घबराता है तुझको ना खुदा से घबराता है देख के तुझको मेरे चैन देख के तुझको मेरे चैन ये कैसा रिश्ता है कैसा नाता है ये कैसा देख के तुझको मेरे चैन देख के तुझको चैन हमने के बीच में हमने के पंकज बिहारी गाइस आए हैं बहुत बहुत प्रणाम भैया पकड़ा गया फाइनली आज आदि शक्ति फिल्म्स के मनोज भैया वाली बहुत सारा स्वागत अभिनंदन श्याम आए हैं बहुत सारा स्वागत अभिनंदन हम धीरे धीरे चेहरा पहचान का नाम बोला था आज के दिन सुहावना रतिया लुभावना आज के दिन सुहावना रतिया लुभावना ए ललना तू बहरा बजला बधैया लगनवा उठे सोहरो ए ललना तू बहरा बजला बधैया लगनवा उठे
रउआ से ना पहले करोड़पति है इनका के हमने के गाना ही ना चैनल से आइल रहे चूड़ी हरिया काले आई है रे सवारा का पहिरी के नाच चमचा भले हमें याद रहो हमेशा मगर हमने के प्यार नजरी में इज्जत प्रेम सम्मान हुए बा जौन पहले रह जौन रउआ बुझिया हमने के कहत रही अपना को सही बात संडे के सुना हमर भूख पिया गया गंगेश्वर महादेव जी हमने के सामने ही बनी वो टाइम के सबसे सुंदर गाना हमारा अखिलेश भैया लिखे रहे मम्मी संग देखा दीदियो चाचा बड़ी मशहूर हो ओही चाचा संग बोला औरे बोला चाहिए कसना श्याम जी रउआ पे हमार नजर पूरा बा बैठल बानी बहने आई लोग के भी का दिखाई कि रउआ आई बानी बहने आई एने आई तनी रुकी तनी हाई हाई मटाई भाई पकड़ कभी आ तनी हेने आई जब सब पूरा टीम सब पूरा आदि शक्ति टीम जुटल बाटे तब नीमन 1 मिनट बाद भाई 1 मिनट बाद तनी एगो ठुमका लग जाए गाने पे चूड़ी हरिया काले आई है रे सवारा का गुड्डू पाठक भैया चौबे भैया है आशुतोष भैया और बड़ी बड़ी रंजीत जी के गाना रफ्तारे मेरा पकड़ा था जी फतेह बहादुर भैया अपने के बीच में उपस्थित बने आगे के लाइन बड़ा सुंदर बने नाची नाची गावेली बहिनिया ललन के खेलावेली हो नाची नाची गावेली बहिनिया बकीर आई बहन कह दिया नाची नाची गावेली बहिनिया ललन के खेलावेली हो नाची नाची गावेली बहिनिया ललन के खेलावेली हो कि नाची नाची गावेली बहिनिया हरे ललन के खेलावेली हो ए ललन नाची हुकी के चलेला सब बरसावेलो ए ललन नाची हुकी के चलेला रस बरसावेलो को लाइन यही में छूटता सासू सोहागिन बड़ भागिन और धन लुटावेली हो ललना तू वहरा बजला बखैया अंगना में बाप रे बाप चाप के दर्शन बाबू के पूरा परिवार खातिर गोरवा सब जोरदार ताली बजा दी कि बबुआ हमार हमेशा खुश रहस स्वस्थ रहस मस्त रहस आगे बढ़त रहे अपना बाबूओ जी से बढ़कर सुपरस्टार बने है नु बाबूजी तो खैर ऐसा कोई जिला नहीं जो कल्लू जी से हिला नहीं अब बाकी हमहू इहे लाइन कहब कि ऐसन कोनो देश नहीं जो दर्शन बाबू से हिला नहीं है ना खेलेगा हम का एगो ही पे हो जाओ का कि डगर डगर बीच गोकुला नगरिया हाँ हाँ गोकुला नगरिया
बोली लो तू ना भैया डुबरा से बहुत सारा आशीर्वाद पुरस्कार हमार बड़ भैया डॉलर डॉलर बीच कुकुला ना करिया आ कुकुला ना करिया बधैया बाजे हां बधैया बाजे बाबन के दुआरिया बधैया बाजे चंदन भैया हमने के बीच में बनी अच्छा हमने के बीच चंदन भैया अरुण भैया कल्लू जी सबके तरफ से बहुत सारा प्यारा आशीर्वाद हमारे गोलुओं की दे दी हमर देखो पैसा देखता बेचारा आयो दादा राजा जी लुटा बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे एक गाना हम तो अपन धनंजय मामा के चैनल से वो गाना आइल बड़ा सुंदर गाना आइल रहे ओकरा बाद भले हमरा के ना गवई नहीं वो अलग बात है हाँ ये बात सही है एक्सेप्ट करिए देखिए अखिलेश भाईवा से चाहे जितनों खींच रहे ये गाना मुझे गवाए है बहुत सारा गाना ऐसा नहीं है लेकिन धनंजय मामा चैनल से फिर गाना ना आए कि काहे पीछा पड़ल बाड़ा हमारे पमरल बाड़ा माथा फूकी पिया ताड़ा दूध से गजरल बाड़ा और के कर जगवलू भगिया गोरी कि कहाँ बुतवलू अरे अगिया कि हरी हरी ओढ़नी कहाँ छूटल कवना बगिया गोरी। ये टीआरएस म्यूजिक इनका नहीं है, ये टीआरएस म्यूजिक हम सभी कलाकारों का है। लेकिन तो फिर मेरा गाना क्यों नहीं आता है? चल चल जनता सवाल पूछती है। अब आएगा ना, अभी 10 गो गाने के एडवांस लेता नहीं, रुकिए। खेलेगा खेलेगा फिर पक्का 10 गो गाने के एडवांस अभी लेता नहीं, रुकिए। कि हरी हरी ओढ़नी तो हर छूटल कवना बगिया गोरी, हरी हरी ओढ़नी तो हर छूटल कवना
कि आंसू प्रियांशु से देखा बेलू दुआ का चलत तोहर अखिल सवे से चौक अब कहाँ गिर जम कहाँ गई। गाने का भाव गाना चाहिए। चलता हमर होई कलू से चौक चलता तोहर से चौक भेद जन भोला चाहे अरे छोटे में घोटेलू अरे सगिया गोरी अरे एही से लागल अरे सगिया गोरी हरी हरी गोढ़नी तोहर चुकल समय भी कम बा। एगो चलत रहे यही में बड़ा सुंदर एगो गीत वो आसुए बाबा लिखले बने आइला हमारा करे कि हमसे बात करे आगे में मोबाइल नंबर लगा कर कोई भूला छोड़ी पापा जी के मोरी कोई भूला छोड़ी जितना भी ये गांव के लड़का बड़े सब पुदीना सुनले बड़े ना जे कि ले लो पुदीना टोन में बोलत रही ले लो पुदीना ले लो पुदीना कोनी के हंसी गाने का लाइन तो सारा इसका बहुत अच्छा है, लेकिन जो लाइन हमें बड़ी पसंद है कल्लू जी वो लाइन है कि लगने में क्या करिएगा सब बियाह शादी कर लिया है। गोलू का भी अगले साल हो जाएगा। हम लोग को देखिए तकदीर कब साथ देता है। हमर हो जा तू जाने यही अगले हमर हो जा तू कि हमर हो जा तू जाने यही लगने में हमर हो कि हमके पटावेला अखिलेश भैया का फेवरेट लाइन है ना कि हमके पटावेला तू फूलवे से। थैंक यू। अरे मार बच्चा लागे रसगुल्लवे से आगे आगे आंसू पई है पीछे पीछे आंसू पई है आगे आगे आंसू पई है पीछे पीछे आंसू पई है पवन जी के मान हथुरा किया करा
जन्म में एक बेरा हम कार्यक्रम में गई रही, यही क्षेत्र के कोनो कार्यक्रम रहे, आंसू भैया के इंस्टाग्राम पे पूरा ही जिला से बात दे ओबे एरिया हमार दे पूरा ही जिला से बात दे ओबे एरिया हमार दे पूरा बीती जीवन तोरा साथ में रंगदारी मिलल बिना में सच्चाई न लागी ये हमार टूना भैया के, अरुण भैया के, हेमंत भैया के, बड़का भैया के, द ईस्टर्न क्रास होटल के जो ऑनर है उनका पसंदीदा गाना हमरा के कहले कि गाना जरूर सुने है रंगदारी में सब कलाकार सैड सॉन्ग गा के गईले तो हम सोचत नहीं तू लाइन कर एगो हम गाना बोले भाई हाल पूछा तारू काहे बेहाल कोई सादा सपना के हमरा मलाल चल जा जहाँ चल जा एक बार जब छू दिया छाप तो छूट ही न जाएगा बर्बाद कैसे बर्बाद ऐसा बिक्कू भाई के लिए एक बार जोरदार ताली पूरा गांव की तरफ से बजा दे लो। और शाहबाद फिल्म में आप काम कर रहे हैं, हम सभी जितने भी यहाँ पे भाई हैं हम सभी भाई इतना खुश हैं कि हमारे भैया गायक रहे। रियल जिंदगी में तो हीरो है भाई, रियल जिंदगी में इसके लाइफ में इतना ट्विस्ट है कि इसी पे वो प्रेम कहानी बन जाएगा। लेकिन शाहबाद फिल्म में आप काम कर रहे हैं, आई जिलवे शाहबाद हो पहले सब कहीं रहे थे, बाबा गंगेश्वर महादेव जी बाणे भगवान करस शाहबाद फिल्म सुपर डुपर हिट हो खबे करी, सुपर डुपर हिट हो गया। शाहबाद से एक और हीरो है जिसका नाम होगा शिव कुमार बिक्कू। जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत कर दिलो। खुशी होला आज हम मतलब हो गए हमारो गायकी कर 16-17 साल, हमारो उम्र कमे बा, छोटे से गावत नहीं यही गांव से हमारो शुरुआत भइल बा। खुशी होला कि ऐसन ऐसन भाई बने सन कि जोनो कहीं भी कार्यक्रम होके, हाँ ये तो प्रियांशु मेरा छोटा भाई है, ये सब छोटा छोटा भाई है, बाकी बड़का भैया लोग कतार होने बढ़ रहे। रोशन भैया सबसे बुजुर्ग सीनियर राइटर, ऐसे ऐसे भाई हैं कि हम कुछ कार्यक्रम रखी हमारे भाई सब बहुत बहुत धन्यवाद भाई। जितना भी गार्जियन लोग आए बनी लोग सब लोग के धन्यवाद। गुड्डू आजाद जी, निक्की राज जी आई बनी, तनी लेटे आई नहीं है वो पहले आवाज चाहत वाला कार्यक्रम हमने के 4 बजे बंद कर रहा, लेकिन आप आई बनी हमने के सम्मान बा कि चाहे कलाकार छोटा होके चाहे बड़ा होके चाहे मीडियम होके, कलाकार घरे रुआ आइल बनी तो वह सम्मान सबके मिली जोन बड़कों के मिलल बा, जोन नेका बड़कों के मिलल बा। तो एक बार जोरदार ताली निक्की जी खातिर आप लोग बजा दिलो। और एक गाना चाहे 1.5 गाना चाहे 2 गाना गाई, समय हमने के हो चुकल बा। एक बाद हमार धनंजय भैया कबे से बैठल बानी, वहाँ के एगो गाना हो मेहरुए जैसन तो है, लेकिन हमारा जैसे बक्सर जिला में कोनो भी
चाहे कोनो तिलक होके चाहे कोनो भी फंक्शन होके तो वो गाना बिना कहीं पूरा ना होखेला कि नचोया गवा नहीं तो टंगवा ले हो हई बघवा के बाघ जिला कि नमवे काफी लगावे खातिरा जिला बक्सर के बाघ हई रे नमो में बाघ जिला लिख के आइल बा। और एक बात और यही जैसे अनाउंस करता नहीं कि अन्नपूर्णा फिल्म्स पर कल्लू म्यूजिक वर्ल्ड पर DRS म्यूजिक पर फर्ज बनता है सब हमारे भाई के दिन बा पंकज पंकज भैया उनकर के गइल रही तो मैं लइका कहल से कि मैं जिला पावता हमने के हर जिला के कलाकार हैं जा हमनियों के जिला पर गाना आवे के चाहिए अब गाना आए सब लोग प्यार देवस तो एगो गाना के शूटिंग है जे हमारा बक्सर में होई एजे होई आ जो जवन चीज कहब हर से हथियार से सब गांव हमार संपन्न बा हम चाहते नहीं निक्की जी